का होगे भोकनन? काबर बलाहस हमन ला? भाई भकलू और बोचकू, ए साल के दुर्गा चंदा मांगने के लिए जाएंगे क्या? हाँ ना भाई, हाँ, चलो ना जाबो। कहाँ हस वो फूलमोती भौजी? क्या हो गया गुड्डू, किस लिए आए हो हमारे घर? चंदा मांगे बर आए रहेन वो फूलमोती भौजी। हमारे घर तो नहीं है गुड्डू चंदा, चंदा का घर वहाँ पर है। और मोर बेटी के नाम पुष्पा है, पुष्पा। वो वाला चंदा नहीं वो भौजी, हम लोग दुर्गा चंदा के लिए बोल रहे हैं। आई हाय, ऐसे बोलो ना गुड्डू कि हम लोग दुर्गा चंदा के लिए आए हैं। सुनो ना गुड्डू, जो एक बार प्रसाद मांगेगा ना, उसको दो बार देना, और दो बार मांगेगा उसको छाती के आत ले खवाना गुड्डू। ठीक है फूलमती भौजी। गुड्डू, मेरे तरफ से ना 10,011 रुपए दे देता हूँ। ये लो 11 रुपए और बाकी 10,000 मेरे बही खाता में लिख देना। देखे रे भाई बोचकू, फूलमती भौजी हा हमन ला कोदू बना दिस। ले चल रे भाई भोकनन, कुछ नहीं है, अब फुलवा भौजी घर जाबो। चलो चलो। कहाँ हस वो फुलवा भौजी? क्या हुआ गुड्डू, किस लिए चिल्ला रहे हो तुम लोग? दुर्गा चंदा के लिए आए थे हम लोग फुलवा भौजी। हमारे घर तो अभी पैसा नहीं है गुड्डू। रोजगार गारंटी वाला गोदी के पैसा अभी आए नहीं है गुड्डू, पैसा आही तहन दे देबो। ले वो चल ठीक है फुलवा भौजी, पैसा आही तहन दे देबे। ले रे भाई, ए साल तो एमन हा पैसा च नहीं देत हे, का निपोर करवाबो कार्यक्रम? हाँ, ते ठीक कहाथस रे भकलू भाई, ए साल मोर निपोर नहीं करवा कार्यक्रम। छत्तीसगढ़िया हरन भाई रे, कोदो बासी हवे चिन्हारी।